जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ अउ मस्त हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ का बोलथे, आए रहिस संगवारी हो हमर यहाँ मेहमान। अउ कोन मेहमान हो तो मैं वीडियो में डालहूँ, देखहू संगवारी हो। मोर दादी दादा आए रहिस हे कल शाम को आइस हे संगवारी हो। मैं मन के दोपहर के वेट करत रहे हँव, शाम के पहुँचिस, शाम के आइस हवय। और आज सुबह चल दिस संगवारी हो। अच्छा लगत रहिस, आए रहिस त, अब चल दिस त थोड़ा अजीब लगत हे। मिले बर अइसे करके एदे आए रहिस संगवारी हो, पहली बार आए रहिस हे, नहीं आए रहिस हे मोर शादी के बाद। तो चल दिस ओमन तो संगवारी हो। त वीडियो कल बनाहूँ कहत रहेंव, नहीं बनाए हँव, लेकिन गिस ना आज त मैं वीडियो बनाए हँव। देखो, अब कोई आथे सगा वगा मेहमान मेहमान त एती ओती में थोड़ा बहुत व्यस्त होए ल पड़थे संगवारी हो, काम वाम करत रहिबे त व्यस्त नहीं होबे, फिर भी से हर कोई ला वीडियो में लाबे या फिर कई झन के मन नहीं रहा आए के, त मैं वीडियो वगैरह नहीं बनाए हँव। ते कहाँ घूमत हस रे? वीडियो नहीं बनाए हँव संगवारी हो, लेकिन आज जब गिस ओतना टाइम बनाए हँव, बना लेथँव छोटे से अइसे करके, त मैं वीडियो क्लिप डालहूँ संगवारी हो, देखहू जरूर, है ना। मोर दादी दादा आए रहिस हे अउ मोर छोटे से भाई आए रहिस हे, मतलब मोर चाची के बेटा ना रे माँ, मगर सगा आए रहिस ना रे। कोन आए रहिस सगा, बता तो। कोन सगा आए रहिस? हाँ, दादी दादा आए तो चुंदी ल तो गए कर रहे रे मऊहा। हाँ। अउ माऊ करथे एकदम एक से एक मेकअप अभी, लेकिन उझड़ गए हवय संगवारी हो, थोक थोक दिखत लाल लाल ए, देख सकत हव ना रे माऊ। कैसे मेकअप कर रही? अउ भाई के ला भी कर रहे ना तहीं नीरज के ला। दिखा माऊ के रुपया धरे वो। ये देखा तो, ये दे, देन दी एक ठो 50 ला मोला। ये देखा संगवारी हो, हमन 50 रुपया धरे हन, खाऊ खाबो। ये दे माऊ भी धरे ना माऊ, के रुपया तोर हरे माऊ? हाँ, दुकान में चलाबो, खाऊ खाबो हमन ना माऊ। चॉकलेट नहीं लेवन, कुरकुरे लेवन। हाँ, ये दे 50 रुपया धरे हन हमन, हाँ। संगवारी हो, मोर भाई मन आए रहिस हे, मोर दादी दादा अउ मोर भाई हरे, ये दे चाची के बेटा हरे, त हमन ला रुक जावा कहत हन, त नहीं रुकत संगवारी हो, जावत हवय। चला दिखाबो वीडियो में ना शिवम। हाँ। दादी दादा मन ओती हवय। चलो, चल शिवम, चल झोल थैला ल पकड़ भाई। अरे हो, मोर दादी दादा आए रहिस, सब भागत हवय, मोर दादी हा अउ मोर दादा हा। रुक जावा कहत हन, त नहीं रुकत, जावत हे दे। चलो। ये ह छोड़े ल जावत हे, हाँ। शिवम, रुक जा भाई। बाय बाय। रुक जा रे दादू। अब आगे दाई। चावल छोड़ाए बर भात खा के जहाँ बड़ भीड़ हे, भूख लागत मोला। भीड़ चलत हे अभी, सब झन झोंकात ना। बाय बाय शिवा। दाई बाय कर बोल, चल। बाय बाय। बाय बाय। आबे। नुल तो देख। अनु पोछा लगे चलत हे। अनु अभी तो गंदा होही, पोछा लगावत हस। चिखला करके रेंगा में ना देखबे तो। मेहनत करते हैं। चल ना, गाँव जाबो। अनु चल, मेला कहाँ आथे दीदी हा? चला पढ़ाई देखे बर। गलत दिन में हे बहिनी, कौन से दिन पूछ ना। सगाई के दिन। अरे, काली। काली नहीं रे। हाँ। त ते तो एक दिन बोलत रहे। शुक्रवार तो काली आज, काय आज गुरुवार हे। हाँ। हाँ। संगवारी हो, हमर घर के सगा मन। तो डोकरी भेजे रहे, जाई कुछ छोड़ के आबे के मोपे रखई। कहाँ ल पइस दई वो डंडा ला? ते एक बार डंडा कति फेंकाए रहिस होही। जे भैया नीरज काय डंडा कहाँ पइस रे माऊ? मांगबे त दुहूँ। मांगबे दुहूँ, देन चाची मोर पैसा ला कहिबे त दुहूँ। दे चाची मोर पैसा। एती आ तब दुहूँ। ए ले दे। मांग पहिली। दे। कई इज्जत से। दे चाची मोर पैसा लाती। ए धर। डोकरी दाई ददा भूतनीन असन दिखत हस वो। जुहा गिरात हस कि का गिरात हस? ते मुड़ कोरत हे संगवारी हो, ये डोकरी दाई। ये देखा संगवारी हो, मैं भाभी बर चाय बनाए हूँ अपन हाथ से। आ दे। नहीं संगवारी हो, मैं ऊपर कपड़ा निकाले ला रहे हूँ, तो चाय बनाए रहिस ना, तो चाय पीबे भाभी, ऐसे कहिस। तो ते बनाए हस का मेघा कहेंव, त हाँ कहिस, त एकर हाथ के चाय पियत हूँ, देखा संगवारी हो ना मेघा। ओ दे दीदी मन भी पियत हे। ये दे, ओ मेघा घर सगा हे, ओ दे, ओ बाबा वो पियत हे चाय। ना मेघा? अउ ये खुद नहीं पियत हे, सब झन ला चाय दे हे, काबर नहीं पियत हे? मोला अच्छा नहीं लगे। अच्छा नहीं लागे कहाथे। तो चलो संगवारी हो, मिलथन चाय पिए के बाद। ना मेघा, कुछ कहबे? ले नीचे आ गे संगवारी हो, ये दे। कल जुआर अतना टाइम हमर रूम मस्त भरे भरे लागत रहिस हे। सगा आए रहिस त मोर दादी दादा अउ मोर छोटे भाई आए रहिस त मोला अच्छा लगत रहिस। आज बर रूम एकदम खाली खाली लगत हे, सुन्ना सुन्ना कस लगत संगवारी हो। का करबे, लेकिन सगा एक दिन दो दिन बर आथे, चल दिस, घूमे ला आए रहिस हे, घूम के चल दिस संगवारी हो। अब अभी शाम हो गे हवय, नल खुल गे हे, जाथों पानी वगैरह भरहूँ, तहाने खाना बनाहूँ संगवारी हो, खाना बनाए के टाइम भी हो जाही, है। और फिर चाय वगैरह पी के, चाय तो मैं ह ऊपर में पी डरेंव, मेघा दिस त अच्छा लगिस हे। और चाय नहीं बनाओं संगवारी हो, अभी पिए हूँ तो मेघा बोलिस पी लेना भाभी करके, तो देइस हे करके वही पी लेंव संगवारी हो, तभी चाय मैं ह नहीं बनाओं। जाथों पानी भरहूँ। नीरज ह एदे संगवारी हो, देखा फिर से कांड करे रिहिस का, अपन चप्पल ला डाल दे रिहिस एदे नाली में। देख संगवारी हो, छोटे वाले चप्पल ए, दिखत हे भाई, ए दे। नया हरे, ज्यादा दिन नहीं होए ले, अउ खाली दुनो ही में अर्जे दादा, दुनो ही में। फिर दीदी फूल टोरे वाला डंगैची ला लइस हे, ओही मा खींच के निकालिस संगवारी हो। फिर एक ठो ले दे निकालिस। ये देख, अउ ह संगवारी कुछ कहीं रिहिस कचरा टाइप के, तेमा छेकाए रिहिस हे, त रहि गे। ये तो पानी चलत हे संगवारी हो, सीधा बोहाए रहितिस। वो चना बूट ला गिरा हे। कुछ भी जेला नहीं तेला सब ला नाली में डालथे लइका, पता नहीं भाई। सब बर्तन भांड़ा दे दे, टुरा पहिर ही जा। अउ डारते बेटा नाली मा कबर।